तो एन निमा गने बात नना बेद्दालदन थोड़ा सा। अक्कुन लगातार समाज की काम नन्तारा लक्की रई। तो एन चाहोन कि निमा गे एकासे मतलब नम्है समाजन ठीक नन्ना लग्गो अदिन थोड़ा थोड़ा एंगा कत्था नीकिम तेंगा ले, तेंगा तो ताकि इदिन लगातार बढ़बाना की कोशिश नना रई। और एंग्है सोच गे ईद रई कि नम्है समाज नू सबसे ज्यादा जरूरत रई, नम्है होरमा आलर गे सरना अड्डा नू बरना की बहुत ज्यादा जरूरत रई। चाहे आस नौकरी पेशा रअस, चाहे ख़द्दस रअस, चाहे पचगिस रअस, चाहे मुक्कर रअनर, चाहे मेता रअनर, चाहे आर एकअम क्षेत्र नू पार्टी पुटी ड्रीम पार्टी नू रअनर, होरमिन अम्बर की इन्ना नमा गे उन्दुल सरना नू बरना चाही, एन्ने एंग्है सोच रई। निम्है सोच एकासे लग्गी एन्ने नू? ठीक रओ मल रओ? एक नंबर हीरो। बढ़िया लग्गो मला? हाँ। बरना चाही? तो नीम हूँ होरमर अन्ने बा। नम्है आलर हिकदर, होरमा अपना अपन समाजन बछाबआ गे, होरमा जातियर चाहे आर एकअम भी कोहा बरनर, अन्नु अपना अपना धर्म अड्डा नू कानर। तो का नम्है आलर पोल्लर बरआ का? बरआ ओंगोर। पहले ता जमाना नू नम्है जो पहान पनवारा ईरिम केवल कालियर सरना नू, लेकिन कुछ न कुछ सोच बदलरा कि इन्ना नम्है हूँ धर्म रई, संस्कृति रई, रीति रिवाज रई, और रीति रिवाजन बछाबआ गे पहान बाबा गर अख़ना बरना ती इस टाइप की सरना नू झंडा गड़ार की और पूजा पाठ नन्ना शुरू नंजा, ताकि हुरमी चमत्कार और आलर व्यवस्थित मन्नुम काल कना। लेकिन इन्ना कहीं न कहीं नाम अलग अलग, अलग अलग पार्टी पुटी नू, अलग अलग, अलग नाम हे, नम्है दिल मल जोड़रआ लक्की रई। और मल जोड़ना की सबसे बड़ा कारण रई, नम्है डिसिप्लिन, अनुशासन खत्म मंजा केरा। तो इन्दिन नमा गे ठीक नन्ना की जरूरत रई। नमा खुद भी, अपना खुद की अनुशासन ठीक ननोत, अपना परिवार की डिसिप्लिन सही ननोत, अदि के बाद नमा समाज की अनुशासन नन्नुम कालोत तो नम्है समाज धीरे धीरे, धीरे धीरे परदो। है मला? हाँ। तो एन बाचोन कि निम्है दो कत्था नीकिम बाचोन कि ते एकासे नन्ना चाहिए। मतलब इसन होरमर अम्बा के आहनी ना, मतलब संकोच हमारा ना, ठीक नी मला, होरमर बआ सकदर। एंग्है नामे हिके जतरू उराँव, कोट्टन ता हिकदन एन। ई धर्म गही चलते गा खैर इमदा चीखना मनी काली, इमदा चीखना, लेकिन नम्है आलर 51 दिन छवो महीना गूटी मतलब उपास और पियास चिई चाला आयो, लेकिन भी नम्है आलर एन्दरा नन्नर कि ना विश्वास नुम रअनर अक्कुन गूटी। एकोल जे नम्है आलर ओन्टे विश्वास ननोर कि हाँ आयो गुसन कालर कि एन बरओन और इमदा बढ़िया एंगा गे सुरक्षा चिआ लगी, इमदा सोचना चाहिए आलर गे नम्है कुँड़ुख़र गे। लेकिन नम्है जेतना भी नौकरी पेशा रअनर आर गा जस्ट अदिक उल्टा नन्नर। अरे कादर तो कला नीम चाला, अदिन मल्ला सोचना कि निंगा गे बरनर इसन चाला अड्डा नू, बरअर की इमदा बढ़िया से निंगा गे ख़क्खरआ लगी इसन कुछ प्रसादी, आ प्रसादिन निंगा ग्रहण नन्ना बहुत जरूरी रई, लेकिन नम्है आलर जस्ट उल्टा नू रअनर। एकदम बअर की एन जय धर्म। तो अक्कुन कितना बढ़िया कत्थन बालस कि ना होरमा आलर गे सही नू बरना रई। अरे मल बरओर तो यार समाज एकासे ठीक मनो, गेच्छा गेच्छा तो बचकु कोई भी फायदा मल्ला, कोई भी लाभ मल्ला। नाम खटरनुम रओत, नमन होरमन अत्याचार नन्नुम रओत, नाम डंडी पाड़नुम रओत, अन्नु संगठित और एकत्रित मल मनोत। संगठित और एकत्रित मना गे नमा गे सरना अड्डन बरआ से सही नू बहुत बढ़िया लग्गो। तो ये वीडियो निमा गे बढ़िया लग्गा लगी तो जरूर सब्सक्राइब नना, लाइक नना, पूरा समाज नू एदना की कोशिश नना। और एन्नेम नाम एदोत, एन्नेम नाम लिखोत, पढ़ोत, तब नाम आगे परदोत, तब नम्है ख़द्दर मइय्याँ, परिवारर मइय्याँ, समाजर मइय्याँ, नौकरी नन्नू वालर या मल नन्नूर होरमर की जिया नू समाज के प्रति, सरना के प्रति ओन्टा सोच और ओन्टा सोच और ओन्टा विचार और व्यवहार और बरओत, तब नाम सही मन्नोत कालोत, अच्छा मनते कालोत। तो इन्ना बअर की एन अपना कत्थन मुंजलदन।